आप सब श्रोता समाज के हाथ जोड़ के प्रणाम करतनी। हम सच्चिदानंद सवेरा आप सबके बीच फिर हाजिर बानी। अपनी उत्तर प्रदेश के राम के नगरी अयोध्या के हनुमानगढ़ी में एक जानी महात्मा जी के हत्या हो गई बा, जौन की बहुत दुखद घटना बा। आ सुने में आवता कि उहे के चेला लोग के द्वारा ये घटना के अंजाम दिहल बा। यही पर दो लाइन कविता के माध्यम से आप सबके सुनावे जा रहल बनी। बात रामनगरी के बाटे ना कगरी के, बात रामनगरी के बाटे ना कगरी के, मार दिहले जान भाई दावत दावत टंगरी के। तो केकरा के आन कहीं केकरा के खास, केकरा के आन कहीं केकरा के खास। अब केकर भरोसा बा केकर बयास, अब केकर भरोसा बा केकर बयास। तो हाय रे देखौलस का कलयुग जमानवा, हाय रे देखौलस का कलयुग जमानवा। राम सीताराम कहे मारा तने बनवा, राम सीताराम कहे मारा तने बनवा। तो कांपत छाती ये बाती के सुनला पर, कांपत छाती ये बाती के सुनला पर, दिल में दर्द होता दुख बाटे मनवा। आ गुरु के कीमत गोसैया से कम निखे, गुरु के महिमा बा जग में महानवा। कांपत छाती ये बाती के सुनला पर, दिल में दर्द होता दुख बाटे मनवा। आ गुरु के कीमत गोसैया से कम निखे, गुरु के महिमा बा जग में महानवा। तो कौन अयोध्या में जोधा उपट गई, कौन अयोध्या में जोधा उपट गई, पापी परान जौन मरले बा जनवा। आ काया में दाया न तनको न माया बा, काया में दाया न तनको न माया बा, साधु महात्मा के छूटल जहनवा। तो मीठ मीठ बात करे भीतरी से घात करे, मीठ मीठ बात करे भीतरी से घात करे। अपन बना के उमरले बा जनवा। आयासा निराशा के पासा पलट के कैलस उदास हनुमानगढ़ी के भवनवा। आशा निराशा के पासा पलट के कैलस उदास हनुमानगढ़ी के भवनवा। हे पापी पपवा के धनवा धरती पर रह जाई, हे पापी पपवा के धनवा धरती पर रह जाई। छोड़ के जेब महल अटारी साथे ना कुछ जाई, छोड़ के जेब महल अटारी साथे ना कुछ जाई। तो देहियो अपन साथ ना देई, देहियो अपन साथ ना देई। आखिरी समय जब आई, बाप माई भाई भौजाई सभे दूर हो जाई, बाप माई भाई भौजाई सभे दूर हो जाई। तो काहे के तू चेला भइल जब गुरु से ऐसन कैल, काहे के तू चेला भइल जब गुरु से ऐसन कैल। जान के जिंदगी नरक में डल कतहीं के ना भइल, जान के जिंदगी नरक में डल कतहीं के ना भइल। तो वही पतल में छेद तू कैल, वही पतल में छेद तू कैल, जौने पतल में खैल। कौशल काम निमन ना कैल, लोक परलोक से गैल, कौशल काम निमन ना कैल, लोक परलोक से गैल। नमस्कार।